राम राम भेणो, के साढ़ को महीनो है, इमें देवसनी ग्यारस आवे है, इको कोई भेन व्रत करे, कोई भेन बेटी कोई भी व्रत करो, कोई धर्म करो, कोई पुण्य करो, तो आ देवसनी ग्यारस है 4 महीना की के, वी दिन तो विष्णु भगवान सोसी अर देवठनी ग्यारस का उठसी। तो आ ग्यारस की विष्णु भगवान की ग्यारस की व्रत करीजे है, थे ही थाने पूजा विधि कथा सुणास्यूं, केसर नानी माँ के चैनल पर सुणास्यूं। थे आ कथा जरूर सुणियो, पूरो ध्यान हूँ सुणियो, लगन लगा के सुणियो, ज्यूं नानी माँ की कहानी सुणो ने ज्यूं ही आ थे मेरी सुणियो। मैं थाने बहुत प्रेम हूँ, भाव हूँ, मन हूँ, तन हूँ, तन मन हूँ थाने आ कहानी सुणास्यूं। तो भेणो कहानी सुणाऊं, थे प्रेम हूँ सुणियो। तो एक बार आपके सारा देवता आछी तरियां रमे अर खेले आपके कैलाश पर्वत पर, आछा आपके बैकुंठा धाम पर आछी तरियां देवता रमे अर आपके हंसे बोले राजी हुवे। तो भी ग्यारस आण आळी है, विष्णु भगवान सोची आपां आंगो भजन भाव करां, तो देवता भी करे ही है बापड़ा, नहीं आपां ही आपां करां। देवता आपसरी में आपसरी में बहुत पाठ पूजा करे, राम करे, बहुत तरियां ध्यान राखे, फूल बरसावे करे, सब आपसरी में सलाम करे। तो आप बे करे तो राक्षस आग्या, राक्षस कहे, ए तो विष्णु भगवान है और बोळा ही पूजे जे वे तो सोची अर आपां पहला ही आपणो कर लिया, तो आपणे ही जमा लिया, तो आपां ही करां। तो कहे, किंगी बुराई ना करो, किंगो ही धोखो ना करो। क्यों है के कदी माखर ग्यारस देवता, ग्यारस माता है, और कोई भी है भी भगवान के आगे कीं कोनी चाले, कित्तो ही आपां पाप कर लेस्यां, कित्तो ही बाद में धर्म कर लियो, तो वो बिने एक दिन तो चुकाणो ही पड़सी, भले कित्तो ही कर लियो, चुकाणो ही पड़े। जण के पाप करेड़ो, धोखो करेड़ो, धोखाधड़ी करेड़ी, वो बिने चुकाणो ही पड़े। धर्म राखणो चाहिए, बुराई नहीं करनी चाहिए, आपके धर्म हूँ रहणो चाहिए, आपको अक्सर ही राखणो चाहिए। क्यों के कोई ठा कोनी कठे, ई भगवान आगे कोई लीला इंगी न्यारी है, ठा कोनी, वो एकदम तो बादळां की छियां कर दे, एकदम वो तावड़ियो तपा दे, एकदम बरसा दे, एकदम ठंडी पवन चला दे, तो इंगी लीला न्यारी है, राम की तेरी लीला न्यारी है। जद ही के आपां ने थोड़ो सो डर के रहणो चाहिए भगवान और विनती करनी चाहिए, तो आपणो आछी तरह सुधार हो जाए, काया को कल्याण हो जाए। तो लियो भेणो थाने कथा सुणाऊं। तो राक्षस आपके फिरिया चारूं मेर आपसरी में झगड़न लाग गया। तो देवता तो हारण लाग गया, राक्षस तकड़ा बे आपके आपको राज रचण लाग गया। जद माता अदिति कन गया कि हे माता, आप मेरी माता की माता हो, देवां की माता हो, थे म्हाने संभाळो, अब म्हारो राज रह कोनी। ए राक्षसी राक्षसी फिर गया, तो के करसी, जनता संभाळसी, ए म्हाने ही आपकी करसी, तो ए आपकी चलासी, राक्षस आपकी चलासी, जणा आपणो संसार नी देखो थे, कोई देवता को बासो को रहसी, कठे ही आपके मन में राम को नाम को रहसी, धोखाधड़ी और ए ही चालण लाग जी, बुराई बुराई चालसी, अच्छाई कोनी चालसी, सत की जगह कोनी रहसी। कलजुग आ गयो तो आपां सत लेणो चाहिए। तो आप कहे, चलो कोई नी बेटा, मैं थारी रक्षा करस्यूं, मन्ने बताओ मेरे प्रति के काम है। थारे बेटा ने भेजो, बलि राजा दान पुण्य करे, बिंगे आपके बठे दान पुण्य इतो करे, ब्राह्मण जिमावे, इतो नगर जिमावे, इतो संसार जिमावे, तो बठे जाके जीमसी, बठे कोई ब्राह्मण को खोळियो कोनी, बाने कोनी मिल्यो। जे ब्राह्मण के रूप में थारा इत्ता बेटा, एक बेटा ने भेज के ब्राह्मण नाम का जीसी, तो कहे बे आपके बे फळ देसी, जको कोई मांगसी बे देसी नी, जकी दक्षिणा कोई ब्राह्मण कोनी रे, एक ब्राह्मण जीसी दक्षिणा में मांगसी, तो के मांगणो बताओ? के बे भाई तीन कदम धरती मांगसी अर बाने पताळ में भेजसी, तो बे आपके बांगी शक्ति हूँ, बलि राजा की शक्ति, बे चेते चौमासो राखसी, तो बे महादेव है और है देवता सारा संभाळसी अर बिने राक्षसां ने आपां परने हटा देस्यां, मार देस्यां। का ठीक है। तो भाई राजा अदिति माता तो एक बणा दियो ब्राह्मण के रूप में बेटो ल्या के बाण देवता, बाण भगवान ने बणा के आपका हाथ में बाण और दे के घाल दियो। के ले भाई के, जद के ले भाई बेटा के तू यां करे जा के। अरे विष्णु भगवान बलि राजा के दान पुण्य इतो नगर जिमावे अर बठे जा के तू के। अर तने इतो काम करनो है, वो मांगनो है। के ठीक है माता। तो गया तो आपके चाल्या चाल्या जावे के आज भाई बलि राजा का के प्रोग्राम है के नहीं, के बठे भाई और तो सारा नगर गांव देश सब जिमे, दान पुण्य सब होवे है, घणो ही दक्षिणा देवे, घणो ही जमावे, घणो ही दान पुण्य करे, पण बिने ब्राह्मण कोनी मिलियो, सारे फिरे हो। के ले भाई उठ गया तो बलि राजा ने कोई न कोई जाके बधाई देवे, देवे जणियां के बलि राजा एक ब्राह्मण देवता आण लाग रहे है। जणा वो तो बलि राजा तो बिंगा तो पग आपके एक टिके अर धरती पर टिके ही कोनी, बाजू ही जे सामने फूल लीजे जावे, सारा लीजे फूल बरसाओ ब्राह्मण। तो बिंगो इत्तो मान सम्मान, फूल बरसा बरसा के ल्यावे। तो शुक्राचार्य देखे आगे, देख के कहे, ए बलि राजा, ओ के करण लाग रिया हो? म्हे कद का यां बैठा, कद का नी, थे इत्तो सम्मान म्हारो कोन करियो, आंगो कियां करण लाग रिया हो? के ना भाई, ब्राह्मण है, ब्राह्मण गो कहे चौमासो कदियो, ब्राह्मण गो मान राखो, सम्मान राखो, ध्यान राखो, बिने दान दक्षिणा देवो तो आपां ने पुण्य मिलसी, जे भोजन करे तो भोजन जिमाओ तो आपां ने पुण्य मिलसी। मेरे घर में आज आए तो मैं आछो इने जिमास्यूं, फळ देस्यूं, दक्षिणा देस्यूं, ओ मांगसी ज्यूं ही देस्यूं कहे। तो मेरो के ठा कितो ही दान पुण्य लिखीजेगो और कितो ही मैं मोटो और भी बण जाऊंगा कहे। शुक्राचार्य कहे, जण बो कहे भई ब्राह्मण देवता कहे भई मैं जद जीमूं, जद कोई चीज मांगूं बा मने देवो दक्षिणा में तो। के ले कितोक मांगे है, मेरो तो घणो ही कीं है, कितोक मांगसी, बलि राजा तो यां जाणो कीं मांगे, ले दे देस्यां कहे। तो के संकल्प लेवो पहला थे पाणी को। पाणी में लेण लाग्या, जण लोटड़ी में पाणी लेंता आपके कने राखता पहला। राखता देवता या राजा प्रजा या महाराजा या आपके कने लोटड़ी में पाणी राखता। शुक्राचार्य ने आई रीस चुको आपके। क्यों भई गुरु आवता हा बाने तो ध्यान हो भई आगे आए, अर बांगो भई जड़ राक्षसां ने मारसी, दूर करसी, ए देवता आपको ऊपर बास करसी। तो जे हुवे तो इमा लोटड़ी के मां बड़ जा, पाणी कोनी निकलसी, संकल्प कोनी लेसी, तो कियां पंडित ने जिमासी अर कियां आपके ओ आपके वचन लेसी। मां बड़ गया जण भगवान ने उकत आई, बाण भगवान लेगी अर कोई सींक लिया, भारी गिर लिया गिर आपके भी माखर मारियो, कहीं माखर पाणी आजी। टूंटी माखर चलायो का टूंटी में पाणी रुक गयो तो कोई कचरो आ गयो ना, तो बाने तो ठा शुक्राचार्य मांय। तो वो सीधो बांगे आंख में लाग्यो, आंख फूट गई तो आयो जण कियो। भाज्या शुक्राचार्य तो निकलिया, एक ही फोड़ी है, दूसरी फोड़ दी, कियां चालस्यो और कियां बेईमानी करस्यो और कियां धोखाधड़ी करस्यो और कियां के डरास्यो और कियां नी, मेरी तो आपगी आंख फोड़ दी के, जे वे तो निकल चाल के, वो तो तकड़ो ही शक्तिवान है के। जद पहला के वो छळियो है, पंडित कोनी, थे ने कीं ना देवो। के ना भाई, मेरे ब्राह्मण घरे आया, मैं राखस्यूं, मन्ने कोई ना रोको। अच्छी तरिया आपके बिन चरण धोया, फूल बरसाया, चौकी बिठाया। जिमा के भाई मैं दक्षिणा में मांगूं, के भाई मैं 3 कदम धरती मांगूं, मने 3 कदम धरती चाहिए, मने धरती कोनी मेरे कने, मैं कीं काम करूं तो मने 3 कदम। के बस के इतनी मेरी सारी धरती है जितनी मेरी है, मेरे नाम है के। जितो लोक जितो भी है, जितो मेरे नाम है, मैं करूँ जी है, मैं जिमाऊँ तो जिमे, मैं भूखा राखूँ तो भूखा रहे, मैं धरती देऊँ तो देवे। तो थे कह मैं कहूँ बठे देवता रुके, कह बठे राक्षस रुके, तो थे यां करो, थाने दी के। अर वो संकल्प ले लियो, जल ले लियो हाथ गे मां, अर ले गए संकल्प अर आपके बैठ गया। बैठ गया जण अब जिम्या जण रोटी जिमा दिया, कर दिया, कर ले भाई, अब धरती नापो, अब थे मने दक्षिणा देवो, भई थे कहो मैं देस्यूं। के हां भाई, देस्यूं थाने दक्षिणा, बोलो। बोलो जण धरती नापे, जे एक पग नाप्यो जद पांवडा गे मां आपके एक कदम लियो जद तो सारी धरती नाप ली। के महाराज ब्राह्मण देवता थे एक कदम ही धरती नाप ली। के हां महाराज, थे जी ना लो, थे दियो है जद मैं लियो आके। अब थे देण लाग गया नी तो दिल खोल के देवो। के हां मैं बहुत मोटा दिल गो, देस्यूं, ठीक है। तो दूसरे माथे नापी जण आकाश नाप लियो। अब के महाराज तीसरो पग कठे रखूं? अब बताओ मने। जण के थे मेरे सिर पर रखो। सिर पर रखो जण के भाई तीसरो कदम तो रख द्यां, पर ए तो धरती मुड़ जसी, पर अब बताओ मने कियां करनो है? जण कियो मैं जद सा 4 महीना तक धरती में रहस्यूं, पाताल लोक में रहस्यूं, तो 4 महीने कोई राक्षसां को ना होवे पेरो, देवता को होणो चाहिए, कुण संभालसी, कुण नी, आपां पहला चालां, फिर तीन सारां ने बुलावां। तो शिव जी ने बुलाया कि हे महाराज, शिव जी महाराज, सावण सावण थे संभालो। अर पताल लोक में जावे विष्णु भगवान, अब ग्यारस आगी, सैन आ गयो, अब शाम ने रात ने ये सो जाएगा, देवउठणी ग्यारस का ही उठेगा। तो कहे विष्णु भगवान सो गया तो सब देवी देवता सो जाएगा, तो कूकर भलो करसी। तो आपणे कहे सारा जागरता रहियो, विष्णु भगवान की ध्यान राखियो। यूं पहला ही प्रार्थना कर लियो, पूजा कर लियो, के निंद्रा में हो तो भी मैं थाने पूजा पाठ करां तो म्हारी थे सुणाई करियो के। अरे मैं कही है कि ईंग मां ग्यारस के दिन पहला पहला आपां कोई शुभ काम करां, कीं काम करां, बहन बेटी कोई सुवासणी है, बेटा बेटी है, रिश्तो करां, छोरा छोरी ढूंढां, कीं करां, भाई कीं खरीदां, कीं ल्यावां, तो शुभ काम पहला पहला हुआ, बाद में कर तो ले, पण बित्ती शुभ कोनी हुआ, जिसी पहला करां नी बा करनी चाहिए के। अर करने तो है जद बापड़ा देवी देवता ने करिया, सावण में तो शिव जी ने झला दियो, देवां गा देव महादेव है। सावण के महीने थाने संभालनो, जितनी भी जनता आसी थारे जल चढ़ासी, पाठ पूजा करसी, तो सबकी रक्षा करियो, राक्षसां बचाइयो, थे आने संकटों दूर करियो, आंगो संकट मिटाइयो, आंगो कष्ट मिटाइयो, विपता दूर करियो और घर में सुख संपत्ति ल्याइयो। ठीक है महाराज, तो आगलो आ गयो भाई। भादवे को महीनो। तो भादवे के महीने 15 दिन गणेश भगवान, रामदेव जी बाबो राम बाबा ने सेवरो अन ए संभालसी। और आगे 15 दिन बाद में कृष्ण जी जन्म हो जी तो बांगो बे संभालसी। के ठीक है भाई, तो आपके फेर, के तो फेर भाई अब भादो आसोज लाग्यो, तो आसोज में बापड़ा पितर देवता है, तो पितर देवता ने मानो 15 दिन श्राद्धां में तो पितर देवता ही संभालसी। जके को बार होसी के 20 दिन बिंगे जन्म मरेड़ो होड़ो है, जन्म भाई 20 दिन मृत्यु होड़ो, बो बार बो कोई जिमावे करे। पण 15 दिनां का मां श्राद्धां में पितरां ने कदी मना लियो, जदी बे हाजर हुवे। बाने अच्छा मनास्यो, छावली गुआस्यो, भजन भाव करस्यो, बांगा पाठ पूजा करस्यो, जिमास्यो, तो इंगे बानो 15 दिन जिमाईजे। अर 15 दिन आपके भेन सुवासनी ने बुलाईजे, जिमाईजे, पितरां ने वस्त्र देईजे, तो आपां ने पुण्य मिलजे। 15 दिन आपके माता ने संभाला दियो, के ले भी आठ नौरता में तो नौ नौरता 10वां तक तो माता संभालो और आगे बजरंग बली ने संभालो के। तो भाई आ गयो काती आ गई, जण के काती में भाई 15 दिन लक्ष्मी माता संभालो। अर बे ही संभालसी कुबेर महाराज दिवाली तक तो, आगे के देवउठणी ग्यारस गा विष्णु भगवान जागसी। जण बे कियो मैं उठूं नी, जण मने सातों दरवाजा खुला, सातों मेरा आगे देवता फूल बरसाणा, मेरी तुलसा देवी आगे होणी चाहिए। तो 20 दिन देवउठणी ग्यारस को तुलसा माता विष्णु भगवान को ब्याह कर्यो। और आपके 20 दिन देखो थे कोई बहन बेटी को ब्याह करे तो कितो पुण्य मिले, कितो अन्न मिले, धन मिले। तो बिंगे आपके जद देवउठणी ग्यारस को वास करे तो विष्णु भगवान ने ल्याया, धरती पर आया, पाठ पूजा करी। तो भाई उठ गया विष्णु भगवान के, हाँ महाराज, आ म्हारे मंजूर है। तो शंकर भगवान कन गया, तो वो तो तीसरो पग नाप्यो, नाप्यो जण बे तो आपके पताल लोक में गया, सो गया, बे तो गया, उठ गया। जाके विष्णु भगवान ने, तो शंकर भगवान ने कियो, सावण सावण संभालो। तो कहा, हाँ भाई, संभालस्यां करस्यां, देवां गा देव संभाल्या। तो राक्षसां ने सारा देवता आपके करगे वां राक्षसां ने परने भगा दिया। बे आपके कठे ही जाओ, कठे ही रो, वन में रो, कठे ही रो, तो बे राक्षस दूर हो गया। के हर जगह में राक्षस कई करे नी, कई मत तो राक्षस है, घर में धूप ध्यान ना करे, धूप बत्ती ना करे, घर के मां आपके सुख संपत्ति ना राखे, तो इम तो का राक्षस है, वो बण्यो बणायो राक्षस बड़ गयो के। जद कहवे के देवता को बास कोनी है, जद के घर में भी थोड़ो भी करो, दियो करां, क्यां को करां, तेल को करां, क्यां को करां, तो तेल को दियो, धूप गे वो, तो बिंगी बत्ती जगे तो देवता को बास हुवे अच्छी तरिया, तो राक्षस को कोई घर में बास कोनी हुवे, देवता को बास हुजे। धूप करां मेहकार लेवे तो देवता तो अच्छी शुभ दामना ही लेवे, ना हुवे जण राक्षस हुवे जण बे आप आछो खावे पिए, घर में राड़ मचावे। तो भेणो कोई भी हो, पाठ पूजा रो और धूप ध्यान करनी चाहिए, टेम काढ़ के थोड़ो बहुत जरूर करनो चाहिए। आपणे ही घर में अच्छी तरिया सुख संपत्ति रहण लाग जे। शिव जी महाराज संभाले तो जावे जो कोई ढाले भाई शिव जी के, तो कोई जल सीधो ही चढ़ावे, कोई दूध चढ़ावे, कोई दही चढ़ावे, कोई शहद चढ़ावे, कोई बेल पत्र, कोई भांग धतूरा, तो सब ने ही मंजूर करे। तो के शिव जी महाराज की पूजा करां नी, सोमवार के दिन आपां सिर ना धोणो चाहिए, पहले दिन ही धो दियो। क्यों बाल खुला आपां मंदिर में उड़ जा, जे बाल लाग जे तो आपां ने पाप लाग जे, पुण्य कोनी मिले, व्रत को फल कोनी मिले। किद्या इत्ता व्रत करिया, फल कोनी मिलियो, पुण्य कोनी मिलियो, तो जद कोनी मिले। और आपां पाठ पूजा करस्यां तो कुमकुम को आपां वे रोली को तिलक कर दिया, वो पार्वती माता के तो कर सकां, पर बिंगो नहीं करनो चाहिए, शिवलिंग पर नहीं करनो चाहिए, आपां ने बिंगो ध्यान राखनो चाहिए, चंदन को ही करनो चाहिए। बस अठे पांच देवता है बांगा, बठे परिवार है, विष्णु भगवान, ब्रह्मा जी है, गणेश भगवान है, बांगो करो, सब को ही करो। ना है कठे घरे शिवलिंग है तो बिंगो करो। नंदी महाराज के बेल पत्र पहले दिन ही तोड़ लियो, चंदन का तिलक कर करके चढ़ाओ, बहुत ही आपां ने पुण्य मिलसी, फल मिलसी। शनिवार का काला तिल चढ़ाओ। और आपां ने कदी मूंग है, बिस्पत की दाल हुई, जियां मिश्री को भोग लगायो, जियां चढ़ाओ और आपां गल में जल को लोटो जरूर चढ़ाओ शिव जी के, तो आपां ने फल मिलसी, पुण्य मिलसी। शिव जी महाराज का व्रत करस्यां तो 5 बजे बाद में शाम ने व्रत खोलनो चाहिए, पाठ पूजा ही करनी चाहिए। सोमवार वो भी संभाल्यो और आगे आग्यो भाई सावण भादू आयो, भादवा मां आपके के लियो भाई गणेश भगवान थे संभालो। तो पहला गणेश ने मनावे, कोई कीर्तन भाव करे, फिर आपके रामदेव जी बाबा भादो लाग्यो, पांचों तक राम दादो आपके बास संभाल्यो। भाई आवे कोई भजन भाव करे, कीं कर कोई आया गया, सांप सलीटा और सब ने समेट्या करया, विष्णु भगवान सोया तो आपां संभाल्यो के। अर आगे आपके 15 दिन कृष्ण जी जन्म हो गया, तो सब भाई आछी तरिया व्रत राखे, जन्माष्टमी आगी, आछी तरिया कृष्ण भगवान ने मनाया, बाने आपका भजन भाव करया, मान्या तो बास संभाल्यो। आसोज लाग्यो जण 15 दिन पितर देवता संभाळ्यो, 15 दिन तक आपके पितर शक्ति दींधी, पितरां ही संभाळ्यो, दान पुण्य हो गयो। किंगे घर में आपके किनी जिमाया, किनी बेन सुवासनी ने, किनी और ने, कोई हो भी नगर जिमायो तो पुण्य हो गयो, कठे भी ब्राह्मण दियो पुण्य हो गयो। अर आपके आगे नौरता में माता जी और हड़मान जी बां संभाळ्यो। तो आगे भी लक्ष्मी माता आगी के काती को महीनो लाग्यो, काती नावे, भजन भाव करे, मंदिरां में जावे, तो आपके देवी सारी जणी संभाळे आपके। और आपको देवउठणी ग्यारस आई ज विष्णु भगवान जन्म्या, जण सारी देवियां के आपणा भगवान महीना चार हो गया, कद सोया, देवउठणी ग्यारस आण आली है, चालो आपां जगावां उठावां। तो सब आपके राधा रुक्मण, सब आपके तुलसा माता, सब जावे, सारी जागी मिनगी जावे, के भाई ग्यारस आगी। तो सारा केवे मैं उठूं जण मेरा हाजर होणो चाहिए, सातों दरवाज मेरा खुला होणा चाहिए, फूलां में बरसात होणी चाहिए। सारा देवता आपके आया विष्णु भगवान ने आछी तरिया आपके फूल बरसावे, फूलां पर ल्यावे, आछी तरिया आपके तुलसा ब्याह रचावे। 20 दिन आपके देवउठणी ग्यारस को धूमधाम भजन भाव सब करे, जित्ता आपका मंत्र पढ़े तो विष्णु भगवान की आछी तरिया कदर होवे, राक्षसां की मोक्ष होगी और देवता को बास हो गयो, आपां ने आपणे कहाणी को फल मिल गयो। तो आपां ने ग्यारस करस्यां तो आगे आपां ने मोक्ष मिलसी, आछो आपां ने पहला फल मिलसी। तो आ बेणो ग्यारस की, देवउठणी ग्यारस की कथा है, प्रेम हूँ सुणियो, ध्यान हूँ सुणियो, मन लगा के सुणियो, ओ थाने फल मिलसी, पुण्य मिलसी। सारी बहना ने राम ही राम। सारी बहना ने जय हो, ग्यारस माता की जय हो।